न कोनो खबर न कोनो समाचार घरे आइल बा। आँख असरे में बा जियरा बलम घबराइल बा। चिट्ठी लिखले घर छोड़ हम करत बानी। कैसे दौड़ा ले जाइब है जुद रात बा। कि रौरा बाहर से घरवा जब ना, कि रौरा बाहर से घरवा जब ना आई रे बोला छठ घाट के संगे
देखिए हम लोग बचपन में तितली पकड़ते थे, अभी तितर हाथ पे बैठे। बहुत ही सुंदर गीत आदित्य जी।